बाबा लिखनी एक बार थे ताजुग माही शंभु गए कुंभजरी सिपाही संग सती जग जननी भवानी पूजे ऋषि अखिलेश्वर शंकर भगवान सती के संगे कुंभज ऋषि के आश्रम में पहुंचनी। बाबा देखनी आसन दहनी दोनों प्राणी बैठले राम कथा मुनिवर जब खानी सुने महेश परम सुखवानी। मुनि बाबा राम के कथा कहे लगनी आ दोनों प्राणी बड़ा प्रेम से ही सुने लगल। कथा जब समाप्त भइल शंकर भगवान सती के लेके जब वहां से चलनी तो देखने की अभी अभी जमुना राम के हमनी कथा सुननी उहे भगवान लक्ष्मण जी के संग जंगल में घूमतानी आ सीता माता का हरण हो चुकल बा और वही माता के वियोग में भगवान जंगल में घूमतानी। ए भैया ये सोच के अरे प्रणाम हो बाबा राम जी के हो बाबा राम जी के राम जी के कहीं बाबा राम जी के कहीं बाबा राम जी के कहीं बाबा राम जी के शंकर भगवान जब हाथ जोड़ के प्रणाम कईनी सती के मन में शंका हो गई यहाँ के देवों के देव महादेव यहाँ के दुनिया पूजेला यहाँ के प्रणाम कईनी है बल्कि ये सरकार रउआ के संसार पूजेला रउआ देवों के देव महादेव रउरा के प्रणाम कईनी है। शंकर भगवान कहनी की सती पूर्वक हमरो से श्रेष्ठ के हुआ कहनी की रउआ से श्रेष्ठ के बा देव में देव महादेव तो रउरा हो। भगवान कहने की ना जौन बात हम बोलता नहीं सो लेना सच बोलता नहीं कहने की के बा शंकर भगवान कहने की भगवान राम जकरा नारी के हरण हो गई बा ओ नारी के वियोग में भगवान है खग मृग है मधुकर श्रेणी तुम देखी सीता मृग नयनी। लक्ष्मण जी के संगे भगवान घूम रहे बनी सती कहली कि बताई तो वहाँ के भगवान हो कि ना हो। अगर भगवान रहती नारी के हरण हो गई तो वहाँ के ना पता रही हमार नारी गई वहाँ का मालूम है नहीं है वहाँ के भगवान ना हो। ए भैया शंकर भगवान कहने की मानो जौन वहाँ के बारे में हम बताओ तो नहीं कहली कि ना हम मनबे ना करे कि वहाँ के भगवान हो। तब शंकर भगवान कहने की चाहत का बड़ू कहली कि माने कब जाके परीक्षा ले तब। शंकर भगवान कहने की कहल मानव व्रत के पतिये परमेश्वर हो। वो व्रत कौनो व्रत ने उपवास पूजा नहीं करत पति के रोज सेवा करत या तो ओकरा खातिर दरवाजा खुलल बा तब का आ जाई ना रोज शिव चर्चे में मेहरारू घरी घूमत ए प्याज जी रोज हिंकर मलिकाइन शिव चर्चे में रहतिया ले लेतिया 500 आ जाके बाजार में आलू चपल खाती है। अच्छा आलू चप ए भैया देखिए शंकर भगवान कहल की कहल माना कहल की ना पैसा ले ली बिहनऊ गाँव जी महाराज। चलिए हमरा अवधेश यादव जी की तरफ से 51 रुपया पुरस्कार मिलल देगो आत्मा के शांति का। ए प्याज जी राउर कौन बैंक हमारा की लिंक आया था हमनी के लिंगे नहीं खेयावत। अरे पागल हमार SBI है आ तहनी के किनारा है आई मर्दवा कोनी तहनी के कबो लिंक आई आ हमार बराबर लिंक रहबे करे। ए मर्दवा कोनी के मर्दवा अथी किनारा में मत खोलवा ये मर्दवा किनारा में खोलवा ले। अब देखिए भैया
चली बात कहाँ पहुँचल सती कहली कि हम ना माने शंकर भगवान कहली कि चाहत का बाड़ू कहली कि हम परीक्षा ले शंकर भगवान कहनी की होई है सोई जो राम रुचि राखा करी तरक बढ़ा वही शाखा होई जो भगवान चाहिए रउरा हमरा कैलाश कुछ होला का तब का ए महाराज सोचा था इंसान औरी हो जाई औरी सब ही न चावत राम गोसाई नाचत नरमल कटकी नहीं बंदर के समान आ एक हरी तुलसी बाबा लिखले बानी कि नारी विवसन रो सकल गोसाई हां पहले पैसा ली बाद में गावल जाई चलिए हमरा संजय यादव वो आत्मा के शांति खातिर भगवान से जोरी कर जोरी सब ही न चावत राम गोसाई तुलसी जात से लिखतनी कि नारी विवसन रो सकल गोसाई तब का नारी जौन कही मरद पति आ जाई माई कही तो बात झूठ बा तब का नौकी माई के बतिया मान जाइए सब आ पुरान की माई के बतिया ना अब देखिए भाई शंकर भगवान कितनो समझौनी लेकिन सती ना मनली अस्कही लगे जो पनहरी रामा वही जा शंकर भगवान बैठ गई आ सती चल रही भगवान राम के परीक्षा लेवे खातिर तले एगो हमरा कहले सती गईली कहां सती गईली भगवान राम के लगे भगवान राम तो चिहा गई कि दादा ई कहां से आ गईली लेकिन लक्ष्मण जी देख भगवान राम लक्ष्मण जी देखले तो चिहा गए कि कहां से आ गई लेकिन भगवान राम जब ध्यान रही पहले पैसा ले ली चंदेश्वर यादव जी के तरफ से भाई 101 रुपये पुरस्कार मिलल प्रेम से बोलिए आनंद कंद भगवान की जय। अब देखी भगवान राम जब ध्यान देनी तो देखनी क्या है तो सती होगी आई तो सती सीता के रूप धके आइल बड़ी हमार परीक्षा लेवे खातिर तो जोर पारी प्रभु किन्ह प्रणामु पिता समेत लिन्ह निज नामु कहां बहोरी कहां वृषके तू अब विपिन अकेली फिरही के ही भगवान कहनी कि ये माई आओ बहू के कहां छोड़े वाली की जंगल में अकेले घूमत है बड़े बाबू करबलो हला मकई लेखन पछा जे बोलोगी अब देखी भैया अब तो सती लजा गईली अरे लजा गईली हो सुन के लजा गईली हो सुन के राम जी के बोलिया लजा गईली हो सुन के राम जी के लजा गईली हो सुन के राम जी के बोलिया भोला बाबा के कहल न मनली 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 करनी के फलवा पा गईली सुन के राम जी के बोलिया करनी के फलवा पा गईली सुन के वहां से सती जब चलनी भगवान अपन माया देखौनी जे नहीं सती ताकस नहीं राम लक्ष्मण सीता सती घबरा गईली बैठ गईली कुछ देर के बाद आंख खोली तो कहीं कुछ ना रहे गई समीप शिव तब हंसी पूछे कुशलात लिन्ह परीक्षा